20-25 ठन शब्द। जय महाकाल, जय जोहार संगवारी, आप सबो कोई ला महाशिवरात्रि के एकदम खतखत ले गाड़ा गाड़ा बधाई। राख चुपर के। राख चुपर, भभूत, भभूत जी, हाँ। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है हमर ब्लॉग वीडियो में। आज हमर कार्यक्रम है सांकरदाहरा में, और अभी फिलहाल मैं हूँ दईहान में। मोर साथ है विमल दास और मेरे बचपन का दोस्त पुलेंद्र, और पुलेंद्र के भाई, छोटे भाई भागवत। इधर आ, भागवत को तो सब जानते ही हो। और एक ओदी है। जय जोहार संगवारी हो। अभी मैं दईहान से निकलने वाला हूँ संगवारी हो, लेट हो गए हन हमन ह। त संगवारी हो, हमन पहुंच गए हन हमर कार्यक्रम स्थल में, अउ वो जो दिखत हे ना, वो हरे आज के हमर मंच। कार्यक्रम की शुरुआत की हमर संगवारी मन सब सामान डालत हे, तो चलो अंदर में जाके देखते हैं। मोर फैन हरे, मतलब सबसे। ऐसे का? हाँ, चल, चल, वीडियो बना दे। हाँ। हाँ। हाँ, जय जोहार संगवारी हो। आज का प्रोग्राम कहाँ है? सांकरदाहरा। मोक्ष धाम, मोक्ष धाम सांकरदाहरा में। आज का प्रोग्राम हमारा मोक्ष धाम सांकरदाहरा में है। अब ये देखो, दो जन कार्टून मन ह कान ला खजवात हे अभी। 5% चार्जिंग है, 5% बंद हो चुका है। वाह। देख तो, देख तो। ए, सोनू टुरा। फोटो खींचना, डालना इस सामने भी। मोर ए दे नवा मोबाइल। सबको जन नवा नवा लाए आज मोबाइल। यहू लाए, यहू सेकू घलोक लाए। सब कर नया मोबाइल यार, मोरे कर जुन्ना मोबाइल। अब मोर सारी मन घलोक आहे संगवारी हो, देख लेवे दे। एती देख। अबे देख, चंपा टुरी हमर गांव तीर में आके के ना मुटुर मुटुर करत हे। चंपा कली। ए नोनी, मोर ईयरफोन मिलिस त नहीं मिलिस? कैसे वीडियो बनत हे कथों भाई मैं, हाँ। मैं फोटो खींचत हे कहात हों। अब मैं फोटो खींचत हे कहात हों। अब देखो संगवारी, ए मन ला देख, महेश्वरी ला फोटो खिंचाए के चक्कर में लइका रोवात हे। चला, चला। अपन जा रहे जी। हाँ भैया, नमस्कार, जय जोहार। का गोरा दिखत हे? हाँ? गोरा दिखत हे वीडियो में। हो सकता है मोबाइल की वजह से होगा। हम तो हैं ही। चलो, चलो। दुकान। ये टुरी हा हमेशा गिरथे, हमेशा। अउ गिरे हुए लड़की च हरे हा। वाह रे साले चुन्नू। तोला सीधा साधा, एला मैं सीधा साधा वही कहत रहे हूँ जी। सब आगे। चलो, चलो, क्षमा। तो संगवारी हो, आज सब झन ह तैयार हो गे हे, अउ ये साउंड वाला मन एकदम सुते हे यार, का बात हे ते। अउ ए डहान देखो, हमर कोमल चाचा का करत हे तेला, ठीक हे। ए मन एकदम कृष्ण भगवान बने हे, अउ एकदम वाव, ए तो ते कपड़ा लड़की असन पहिने हस, त कृष्ण भगवान कैसे बन गेस? कमरिया लचका के, हिल, हिल, बांसुरी ल बजान, कमरिया लचका के। ये राधा रानी, ये राधा रानी हमर। राधा रानी, राधा रानी। राधा रानी, राधा रानी। राधा होवे लाले लाल हो। त आज देख सकते हो, महेंद्र घलोक बहुत खतरनाक माहौल में हे। उड़ा उड़ा थे गुलाल, चारों मुड़ा उड़ा, होली खेलते नंदलाल। धक धा धर धा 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 धर। अखिल भारतीय स्तर के आयोजन है। आप सबके बीच पहली बार ये मंच के माध्यम से अपन बात ला कहे बर उपस्थित है परम आदरणीय खास डरी बेचारा। जो रायपुर सारागांव ये देख सकते हो, एकदम जूम करके करे हेला थोड़ा सी शकल ला। रचना नंदा जाही कार्य, एक रचना कवि सम्मेलन सुनो संगवारी हो, कवि सम्मेलन सुने बर जाना है हमन। त चलो संगवारी हो, अब मेकअप, सबो झन तैयार होथन, ओकर बाद एक घाव वीडियो में आप ला दिखाबो कि का होए तेला, ठीक है। त ये तरफ आ गेन एकदम लड़की मन डहन। ये देखो पायल दी, पायल दीदी ह लिपस्टिक लगात हे, एटा लिपस्टिक। अउ इकर हो गे हे मेकअप, एकर तो हरदम बचेच रथे। अउ ये दे मोर लइका ए दा, ये दे मोर लइका ए, अउ ये हर मोर नाती ए, अउ ये हर हमर घर बेटी ए, मौसी कथों। हाँ, thank you. ये डिम्पल हो गे हे। अउ पलक तो पहिली ले होइच जा रथे, एक कनक बस रथे का तो एकर मेकअप ह। ए हर बार जब भी वीडियो बनथे संगवारी हो, तब भी ये आहा कथे हो। अबे बता दो, ये लड़का ह कैमरा के नाम से आए हे। हाँ। संगवारी हो, लड़की मन ला देखे बर। हाँ, हाँ। हाँ, अउ ये दो जने हमर कोमल चाचा के साली जी हरे। तो आज हमन ह सांकरदाहरा म कार्यक्रम दे रहे हन बंजारी जी। हाँ जी। सांकरदाहरा कार्यक्रम के बारे में दो शब्द। सांकरदाहरा में बहुत ठंडा लगिस, शीत बहुत गिरत रहिस हे और आनंद आ गे। मंच बहुत हाइट रहिस हे, वो दर्शक मन के दिखना बहुत मुश्किल रहिस हे। बहुत दूर दूर से कार्यक्रम देखे दर्शक मन और आनंद लिस हे। अभी कार्यक्रम खत्म हो गे लगभग 4 बजे के आसपास। हाँ। मजा आ गया। और इधर हमारे वैभव पटेल जी भी आए हैं, आज पहली बार कैमरा में दिख रहे हैं। तो वैभव पटेल जी दो शब्द बोलिएंगे, मतलब दो शब्द, मतलब दो शब्द नहीं, 20-25 ठन शब्द। जय महाकाल, जय जोहार संगवारी हो, आप सबो कोई ला महाशिवरात्रि के एकदम खतखत ले गाड़ा गाड़ा बधाई। राख चुपर के। राख चुपर, भभूत, भभूत जी, राख, हाँ, हाँ। राख के बेइज्जती करत हे भभूत पी के। अच्छा, हाँ। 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 तो? हमारे घूमना है। तो? तो काली कार्यक्रम नहीं है? नहीं, हमर कहाँ? अरे, मोर दरअसल में कैमरा ह उड़ गए हे। अच्छा। त पहली एकदम HD में दिखे, 4K में ना, त अभी जूम करथों त पूरा फट जथे। टेंशन आ गई। काबर के दू ठन कैमरा हे, त एक ठन कैमरा चलत हे, मतलब जो लोकल वाले हे ते ह, अउ जो मेन वाले कैमरा से नहीं चलत हे। हाँ, तो संगवारी हो, कोमल भैया के का कथे, टार्च अउ कैमरा उड़ गए, त एला बनवाना है तो थोड़ा सहयोग करो। नहीं गा, सहयोग की जरूरत नहीं है। 86948005 अपन नंबर ला, अपन नंबर ला बता दे। फोन पे करो, गूगल पे करो, सब कर सकते हैं। कुछ नहीं करना है संगवारी हो। बहुत अच्छा बोले। अउ दादी, सहयोग, सहयोग मांगा करो। नहीं तो मोर पास है ना जी, दूसरा वाले कैमरा है, दूसरा वाले मोबाइल है घर में, ओला लानहूँ अभी काली से। तो पुरुषोत्तम पटेल जी, अरे पुरुषोत्तम मानिकपुरी जी, हाँ। बोलिए। दो शब्द बोलिए आप। दो शब्द, सब झन ला हर हर महादेव, जय शिव शंभो। तोर फैन मन हा, संगवारी हो, तोर फैन मन हा बोलथे हाँ। कि पुरुषोत्तम कर कैमरा लेगे कर कहिके। हाँ, तो आज लाहस कैमरा ला। हाँ। है ना? तो एखर ले आप ला धन्यवाद भैया, कैमरा ला आप मन लाथो, है ना भाई? तो कुछ बोलहू मन ला? अउ मैं भाई मन ला मोर डहान ले बहुत बहुत धन्यवाद, जो मोर बारे में बोलथे, बहुत अच्छा लगिस सुन के बात ला। तो कुछ अच्छा से हंसाए वाले बोल दे। वो का हंसाए वाला बोले भैया? हंसाए वाला मोला वो हंसी लगिस हे, ते इसे भदरस ले गिरे ते मोला हंसी अरे यार, वो झिल्ली में, मंच में असन झिल्ली नहीं लगाना चाहिए, टेप यार, साले पूरा मतलब बेइज्जती टाइप के गिरे हुए हैं। मैं अपन आप ला नहीं रोक पाया भाई। अरे महू भाव नहीं दे सके, इतना खत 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 हंसना मन तो यीशु सन दोनों दोनों हंसान जी। तो देखो मित्र, आज मोहित मित्र के बिना दाढ़ी के पहला कार्यक्रम हरे। तो कैसा लगा आपको बिना दाढ़ी के कार्यक्रम देते हुए? सुंदर, खुला खुला। खुला मंच मारे हो आज। हाँ, एकदम रामायण के लइका लाल हे बैठारे के, ऐसे के। चिन्हत नहीं रहिस मोला तो, मोहित कहाँ का हाथ रहा है? अउ ते कपड़ा उपड़ा पहिनर बाबू, कैसे ते कैमरा में फुल HD में दिखत हते। तुहर गायक कहाँ है, कहाँ रहिस? अद्दे देखो हमर नोनी, अउ एदे संगवारी हो मोर, दोनों कोई सारी मन ह आहे दे। अउ लेगत नहीं है, लान ले है। ए मन ह मोर सन कार्यक्रम में गे रहिस संगवारी। त रात कुन कार्यक्रम बंद हो गे ना, त ए मन ह कैसे कैसे, बाबू तो कभू नहीं भेजे जीजा गाँव कती। त हमन ह तुहर घर जाबो जीजा, अइसे कथे, त मैं नहीं नोनी, ए वंदू ह गारी दी वो, अइसे कथे। नहीं जीजा, नहीं जीजा, अइसे कहाथे, जाबो, जाबो कहिके, त ए मन ह ला हो ना, तब इंचे चला बुखार अभी मैं छोड़ दूँ, चल ना नोनी, अइसे कहा तो नहीं जीजा। इंचे चला बुखार। चला ना, लेट दे। अब मोर प्यारी सी गुड़िया नोनी हे, देख, कतेक मुटुर मुटुर। तो हमन कार्यक्रम ले आगेन संगवारी हो। ए वाले मोर सारी के का नाम है भाई? प्रतिमा नाम है। ले नोनी, हाय कर ना हो। हाय। जय जोहार संगवारी हो। अउ ए वाले सारी के बिंदिया नाम है। अरे, हेलो कर ना हो। हाँ, पाँव पड़ा दो। हाँ, त ए मन ह तीनों कोई बहनी हरे, अउ दू झन बहनी अउ हे। ओकर मन के बिहाव हो गए हे। ए मोर बेटी हरे। वाकई मोर बेटी नहीं जानी हो, तोर बेटी नो हे, मोर बेटी हरे। लेकिन मोर, देख, मोर लाइन में आथे नोनी। तो देखो संगवारी हो, गुड्डी के मौसी आहे दे, अउ पलना झुलात घलोक नहीं हे वो। सट्ठी में नहीं आ रही टूरी मन ह। अब अभी आहे, वो भी और कहा संग धर के दादा मैं एक कोदी बिंदिया कहना कि वंदू मोर थ्रेडिंग बना दे कहिके। हाँ, लेकिन मैं नहीं बनाना चाहती हूँ। तो वंदू कहाथे हरीश के शादी बहुत अब बनाऊँ इसके। बनावे मत बनावे, ते भी मत बनावे प्रतिमा। तो थ्रेडिंग ना अब पूरा पीला पीला पहन के आहे, पूरा पीला वाहन हरे मन ह। पीला पीला माई, मेरे बिटिया भी पहनी है, देख, हल्दी कलर का पीला है लेकिन इसका। अब मैं तो भैया जैसे करिया हूँ, मोर दर्पण पूरा गंदा हो गया का? करिया करिया पहना हूँ का? लेकिन दे ना वो दूध में जोर ना निकाल करना, को करना। आई, कमजोर भी। कमजोर हूँ ता। झिल्ली उल्ली बने वाला होई तुम जोर दे। कच्चा दूध दही खाओ।